मुकेश राज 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 कहाँ घर बा तुहार हो अमाटोन नाच बंगाल से चल के शादी के हल हम हो तोहर मन के नाच बंगाल से चल के शादी के हल हम हो तोहर मन के नहीं खूब कबो सिखावत जवानी भइल बा तोहर बोलाव रे ऐसे आओ रे बिसे बोलाओ रे सिसे सका के पानी डी से डोलाओ रे ऐसे आओ रे बिसे बोलाओ रे सिसे सका के पानी डी से डोलाओ रे क्या हमें आपका डी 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 जे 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 मुकेश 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 कहाँ घर है अमाटोन पुनः चौक नचला पनहु कत चोली के पटिया आवा हई धल मुंह में 10 टकिया अरे 10 टकिया से अरे तो 2000 ले बुका नचला पनहु कत चोली के पटिया आवा हई धल मुंह में 10 टकिया सारा डोले ला मोर पतरी कमर डोले ला जब नाचिले पानी चाहे ऊपर डोले ला जागल बाते ताओ त कवनो भावना मोलाव रे ऐसे आओ रे बिसे बोलाओ रे सिसे सता के पानी डी से डोलाओ रे ऐसे आओ रे बिसे बोलाओ रे सिसे सता के पानी डी से डोलाओ रे आपका नाम क्या है और आपका डी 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 जे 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 मुकेश राज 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 कहाँ घर है अमाटोन मोबाइल नंबर 9021676653 पी के देखी हमर पीपी बा बढ़ल चाहतानी तोहरा के पाजा में धरल अरे सब देखे हो पी के देखी हमर पीपी बा बढ़ल चाहतानी तोहरा के पाजा में धरल मिलल बाटे मौका जो भाया के मारल प्रेमी अवध सराय कर थारू गरम में झारल अनुराग मुकेश बदसा हो पूछे का बात तोहर भाव रे ऐसे आओ रे बिसे बोलाओ रे सिसे सता के पानी डी से डोलाओ रे ऐसे आओ रे बिसे बोलाओ रे सिसे सता के पानी डी से डोलाओ रे नाच बंगाल से चल के शादी का हल हम हो तोहर मन के नहीं खूब कबो सिखावत जवानी भइल बा तोहर बोलाव रे ऐसे आओ रे बिसे बोलाओ रे सिसे सका के पानी डी से डोलाओ रे का नाम हो तोहार डीजे मुकेश